बना ली रोटी? हाँ। तो एक काम करिए, बाबू ने जाके रोटी दे आ, फिर रोटी खा के बाबू दवाई लेवेगो। तू किन्ने चाली? मैं घेर में जाके आऊँ, गोबर रूड़ा कर आऊंगी और डांगरां ने पानी पिया आऊंगी। फिर मैं भी चाल पड़ूंगी, रुक जा थोड़ी देर। के करेगी तू जाके? अभी तो तन्ने रोटी सब्जी बनाई सै, अब तू मेरी गैल जाके घेर का काम करवाओगी। के बात, किमे काम मन्ने भी करण देगी कि ना करण दे? बेबे, दोनों मिलके करांगा नी, तावला काम बनेगो। तो वाए तो बात मैं कहूँ बेबे, मन्ने भी तो काम करण दिया कर, जब्बे तो तावला काम बनेगा। देख, एक बात बता, तू गोबर गेड़िए, मैं बारी काढूंगी, तू पानी पियाइए भैंसां ने, मैं नीरूंगी, बन गया नी काम? आधा घंटा का काम सै, मैं अपना आप जाके कर आऊंगी। तू ये बर्तन भांडा धो लिए। ठीक है, तन्ने तो जिद्दी लाणी, तेरा मन में आवे नी वो काम करिए, मन्ने ना ले जी ओड़ा कदे भी। जीजी, नाराज ना होवे, जे तेरी देही ना ही डटे ना काम करे बिना, तो एक काम करिए, मैंने सूट काट के धर राख्या है, उसने सीम दिए। देख बेबे, सूट तो सीम दूंगी, फिर कमी नी काढेगी। तू सूट भी सिमवा ले और फिर कह भी जावे। किमे कमी ना काढूं, बस थोड़ा सा मन करके सीम लिए। कदे पिछली बार की तरह आधा सूट नू जावे था बांका। हाँ, वो तन्ने कटाई गलत कर राखी थी। अच्छा, उसमें भी मेरी गलती। तो ठीक है, मन लगा के सीम दूंगी। और ऊं भी हरकत आया करे जब पांचा बनाऊं जद मैं। अच्छा, जब मेरा में आलत आ रहा है, तू खुद का तो बढ़िया सीमे है। कद सीम राखे बढ़िया, देख सीधे टांके मार राखे है। ठीक सै, कोई बात ना, तू कर ले काम, मैं डांगरां ने देख, देख मौसम खराब होने लग रहा है, बारिश आ जाएगी नी। ठीक है, तावली आइए फिर। ठीक सै। मैं और मैं करूँ इतना घर का काम सारा। ठीक सै, कर ले। गेल ले जा तो कौन सी बड़ी बात थी। सुनो के? हाँ। आज काम पर कोन गए? अरे काम पर 3 दिन की छुट्टी कर रखी कंपनी ने। 3 दिन की छुट्टी? तो हमने बताया भी कोनी। म्हारे साथ का कर्मचारी था और वो करंट लाग के मर गया। पुलिस चक्कर काटे फैक्ट्री में और जिद करके 3 दिन फैक्ट्री बंद कर रखी। फिर आगे के होगा इब? होना के था, मन्ने तो नू लाग्या फैक्ट्री बंद होगी। अच्छा न्यू बता, एक आदमी मरण तै औरां का पेट पर लात क्यों मारो? देख, किसी बावली बात करे है, छोटा हादसा के, बहुत बड़ा हादसा है। तन्ने बेरा उनके घर के मुआवजा खातर अड़ रहे हैं। फिर ठीक अड़ रहे हैं वे, कुछ तो मुआवजा मिलना चाहिए। ये तो कंपनी वाला मालिक ने सोचना चाहिए। मालिक ये बात तो कोन सोचे है, मालिक आप आली पड़ रहा है, बोला मुआवजा ना दूं मैं। अरे तेरी कंपनी में फैक्ट्री में करंट लाग के मरया है, तो तैं देगा मुआवजा तो। देना तो पड़ेगा, नहीं तो फैक्ट्री बंद होगी। या तो सही बात है उनकी, गलत तो कोन कहंदे वे। तो ये स्याणी नू बता, आप ही के बोल सकां, आप ही तो ना मालिक की तरफ बोल सकां ना उसकी तरफ। या बात तो तम ठीक कहो, होया तो गलत ही है, बेचारा आदमी चल्या गया घर ते। हाँ तो किमे न किमे हेल्प करनी चाहिए उसकी भाई, 2 रुपया का बालक पल जा उसके। लेकिन ये अमीर आदमी हैं, तन्ने बेरा आजकल आप तै बड़ा किसे ने ना समझे। सही कहवे, आप आपका घर चालना चाहिए, लोगां ने नहीं, दूसरे की तो कदे सोची ए कोनी भी किस तरियां दिन काटण लाग रहे वे। एक दो चार दिन बाट देख ल्यां, फिर और कंपनी पकड़ाएंगे कोई। या तो दिखे ही है। इब नू घरां बैठे काम चलेगा? आपां तो खेती खाती भी कोनी करदे, ना कोई और काम, इसे कंपनी में लाग रहे थे तम। चलो ले, भगवान देवेगा, और देखांगे कंपनी। बाबू किन्ने जा रहे? बाबू बाहर बैठे हैं, एक दो आदमी आ रहे थे। अच्छा, रोटी रोटी घाल दी थी के? हाँ, रोटी खा ली। कोई ना, ले कर ले तू काम, और दो तीन मैंने तो काम कर लिया, तन्ने भी ल्या दूं रोटी घाल के? ल्या दे, बन रही हो तो खा लेंगे। बना दी रोटी तो मैंने। लिया फिर खा लिया। ठीक, सोच ना करो इतनी। अरे सोच तो हो जा है, तन्ने नू बेरा खाण ने कितना होगा। फिर सोच करण तै के आ जाएगा खाण ने? तो इब के करां, अपना हाथ में सोच करनी है। थोड़ी घणी देर बाहर हांड आओ, अड़ोस पड़ोस में जा आओ। रुपया बिना स्याणी किते जाण ने जी ना करे। तन्ने बेरा है ना, 2 रुपये गोज में हों तो ये जाण ने जी करया करे किते। आ जाएंगे, रुपये भी आ जाएंगे और काम भी मिल जाएगा। और देखो, भगवान का हाथ में, इब तो के कह सकां। माड़ा मन ना करो, आज ओड़े बैठ के खा लियो, फिर मैं भी खा लूंगी। चाल ले। प्रीतम है। हाँ, राम राम भाभी। राम राम। ना, कोई बात कोनी। नेग तो बड्डा ही रहेगा थारा ही। क्यों, देवर सै तो थारा भाई का तो भाई सो है। कोई बात ना। किस तरह चक्कर मार दिया आज? चक्कर तो के? राउंड मारा। न्यू कहूँ सूं, वो उसका बहू का बाप मर गया, और उड़ै चालणा काणी माँ आपां ने। वो तो ठीक था जम्मा, एक 10 दिन पहले तो आ रहा था, इसा के हो गया था उसके? देवर, किस्मत की जाण पाटे सै, यो पाणी कैसा बुलबुला किस टाइम फूट जावे। दाऊं ठीक ठाक था, हार्ट अटैक हो गया। हार्ट अटैक कोनी, फिर हार्ट फेल हो गया। न्यू तो हार्ट अटैक में तो न्यू है, हाँ। माणस बच भी जा है, और हार्ट फेल हो जा ना, वो कोन बचे। ले, वो होगा हार्ट फेल, मन्ने तो ना बेरा। माणस तो ठीक था, देख। माणस तो ठीक था, करां के, वा बहू डाट्या ना डटती। अच्छा, बाळक तो करेगा, हैं? थोड़ी समझाया करे बहू ने, अर समझा बुझा के डांटे। कोई किसे की ना माने। मरणिए के गेली कोनी मरया जाया करे। हाँ, तो फिर हम के कह सकां? हाँ, ऊपर आला है, यो जो करेगा वो होगा। तो कद चालना है फिर? तड़के चालांगे। तड़के। और क्या, आज तो मैं बताण आई सूं, न्याली ने कह आऊं, सरबती ने कह आऊं, तीन चार जणी हो जावांगे आपां अर चाल पड़ांगे। कोई बात कोनी, चाल पड़ांगे। हाँ, देखे, तू सही सा आदमी, कदे हाँ भर के नाट जावे, न्यू कह देगा, मैं तो गाम में जाऊं सूं किते और जाऊं सूं, और रिश्तेदारी छोड़ दिए, लेकिन मेरी गैल जरूर जा। तू चिंता ना करे, मैं नहीं जान पाऊंगा ना, तो के छोरा जागा, के कोई सी बहू जागी, तेरे साथ तो जागा एक आदमी। मैं न्यू कह री सूं, एक काम और था तेरे तै। बोल। भैंस धारा तै नाटगी, अर इब कोई और हल जुगाओ। अच्छा, भैंस देखणी है? हाँ, देखणी कोनी, ल्यावणी सै। तो देखांगे जिद्दे तो ल्यावांगे, बिना देखे कित तै ल्यावांगे? देखे, दूध चोखा हो, अर रुपये कम हो, इसी ल्याइए। बकरी देख दूं फिर? बकरी का के करांगे? तो कम रुपया तो बकरी का लगेगा। तो दूध तो कम सै बकरी का। तो रुपया कानी ना देखे फिर, दूध बढ़िया हो ना और घणा चाहिए, तो रुपया कानी ना देखे। 1.5 लाख रुपया तो न्यू सोच ली जणू था ही कोनी। तन्ने तो फिरौती जरूरी चाहिए। मन्ने फिरौती की जरूरत कोनी। और घर की घर में फिरौती लूंगा के मैं? तो 1.5 लाख में इसी कौन सी भैंस आवे सै? 50,000 की भैंस बढ़िया तो बढ़िया आवेगी। 50,000 में पाल हेठ भैंस कोनी आवे, अर तेरला बखत गया, टिंडी की रोटी पे धर की खाया करदी, इब कोनी सुहावे। वो तो मैं इब भी खा जाऊं। मंजीत की माँ सै, अर आच्छा बिलोया करे, अर उसके धोरे जाके ना लस्सी का उड्डा, अर दो रोटी खा जाऊं, आच्छा टिंडी आला घी टेक देवे सै, अर खा के ना पैर बोलूं। वा लुगाई बढ़िया है। और एक बात और सुने, वा तन्ने खुआवे है ना, तो तड़के तू उसने भी खुआइए, कदे खोला बांध के ना उस कानी आँख काढ़े। अच्छा, थारा भाई छुट्टी आवे ना, सेब ल्यावेगा श्रीनगर तै, बादाम काजू ल्यावे, दे के आया करूं। तो प्यार तो राख्या रहे है। तो प्यार न्यू ना होता, इस हाथ तै देणा और इस हाथ तै लेणा। तो एकली तू है, तू थोड़ी दे के आवे है, उनके किमे वाणा ठाणा होंदा होगा जिद वा भी पुचांदी होगी। म्हारा तो प्यार घणा सै दोनुआं का, मंजीत आली माँ का और मेरा खूब प्यार सै। अच्छी बात सै या तो। अरे एक आधी और भी न्यू ए मेरी भायली सै, मन्ने ना कोन्या फिर। बढ़िया है ले, इस बात में के पूछे। ठीक सै, क्यूँ वार लगावे और बाळकां ने कह दिए, और तन्ने चालणा तो तू चाल पड़िए, मेरा कहणा बणे सै। कोई बात कोनी, तड़के चल पड़ेगा कोई सा, जिसने भी टेम होगा ना, वो ही चल पड़ेगा। मैं एक बात और कह रही थी, ये धानां की प्योद बो दी थमने? मन्ने 2 किल्ला में लगवा भी दिए। लगवा भी दिया, बारिश तो आज होई सै। अरे मन्ने तो बोरिंग का पाणी भरया था। बेरा है ना तेरा। राम राम ताई। राम राम बेटा। अमित, आ जा भाई। के बात है, क्या तरह आणा? बेटा, तेरला मौसा गुजर गया, बहू का बाप। एक तो उड़ै जाके आवांगे, अर एक भाई वा ढाकड़ी भैंसां उस दूध तै नाटगी और ल्या देवेगा। अच्छा। हाँ, ये बात थी। ल्या दे फिर बाबू। ल्या दूंगा तो आज ईब तो कहिए है। ठीक है। भाई, तेरा बाप झूठा सै। के बात? हाँ भर के नाट जावे सै। तड़के तो मैं इन्हें जा आऊँ हूँ, वो चौधरी कानी करवा आया हूँ। अच्छा। और फिर परसों ल्या दूंगा भैंस के। अरे छोरा, तू चाल पड़िए ना, गाड़ी कर ल्यांगे, गाड़ी लेके चालिए। ताई, जब मेरे बाबू जाण लाग रहे तो मैं के करूंगा? और वै तेरा भी मौका आने तो बड़े बूढ़े ही जाया करे। इब तो मेरा बेटा में समझदारी आ गई है, बड़ी बढ़िया बात कही तने। तो ताई, इब के स्याणो भी ना होऊंगो, देखिए, बहू रही मेरे, ब्याह कर दिया मेरे बाबू ने मेरो। बेटा, बेरा सै, ब्याह कर दिया, बाळकां आळा भी होवेगा। बखत का अनुसार काम तो सारा ही होगा। और के? हैं? पूनम। ताई राम राम। राम राम बेटा, ठीक तो सै ना तू? मैं तो ठीक सूं, तुम थारी बताओ। हाय, हम भी ठीक सां। और राजी खुशी घर परिवार? हाँ, सब राजी खुशी है, बस घेर का काम करके आई सूं। और ऊपर तै इतनी बारिश आ गई, फिर किचड़ ही किचड़ हो गया, सारा ठाण में सूखी माटी गेरी। तो आ बड़ली के करे सै? ताई, उसने के काम थोड़े हैं, घर का काम कितना रवे है। बावली रहेगी तू, स्याणी बन जा, भोळा का जमाना ना सै। इसमें स्याणी की, भोली की, या बात कित तै आगी ताई? एक जणी घर का काम कर ले, एक जणी घेर का कर ले। बेटी, तू भोली की भोली रहेगी, तेरे में दाव घाटी आली बात कोनी। बड़ली बहू सवा 420 सै, तेरे बरगी के तो भुगड़े बेच जावे वा। हे ताई, इसी कोई बात कोन्या, हम दोनों दोराणी जिठाणी बिल्कुल भाण तरियां रवां। बेटी, तने एक बात सोची सै, ये तेरे तै तो पहले ब्याह उस्सा का होया था ना? अरे घेर का काम तो उसने करना चाहिए, तेरे पे क्यों करवावे सै? ताई, फिर के बात होगी, तो मैं घेर का काम कर ल्यूँ तो। अर ताई, रोज ना वा मेरे तै पहले उठ जावै सै, तो घर का झाड़ू पोछा के लाग जावै सै। फिर मैं न्यू सोच लिया घेर का काम मैं कर आऊँ। के वा पहाड़ का पत्थर फोड़ै सै, वा झाड़ू झाड़ू काढ़ै है, तेरे तो सारा काम लेण लाग रही है। ना ताई, इसी तो कोई बात कोन्या। तू ना समझै, सब क्या है ना काबू में कर लेवैगी अर तेरे पै काम ले रहवैगी। घर की तो मालकणी वा बणगी अर तन्नै बाहर काढण लाग रही वा। तू क्यों जाण लाग रही है बाहर? तू घर में क्यों ना रहती? उसनै काढ बाहर। ना ताई, इसी कोई बात कोन्या, आपकै गलतफहमी हो रही है। ना बेटा, मेरै गलतफहमी कोनी, मैं तन्नै एक समझ दे रही हूँ। मानै तेरी मर्जी, ना मानै तेरी मर्जी। ए तू तो सूखती आण लाग रही है और वा पळती आण लाग रही है। ए बावली बेटी, ए दूध घी में तो हाथ उसके रहवै और तेरा गोबर मूत में रहण लाग रह्या है। तू एक काम कर, उसनै न्यू कह, ए जीजी, आज गोबर तू कर क्या घेर का सारा, अर मैं घर का करूंगी, कह, अर वो भी डठोरा तै कहिए। कर देगी ताई, इसमें कौन सी बड़ी बात है? मन्नै बेरा है, जीजी काम नै नाटै कोन्या, चाहे घर का करवा लो और चाहे घेर का करवा लो। मानूं सूं तेरी बात नै, घर क्यां नै शिक्षा बढ़िया दे राखी सै, अर वा आ रही सै सिक्की पाडी। अर एक दिन पछतावैगी अर ताई की बातां नै याद करैगी। ताई, मन्नै जाण दे, घर नै काम सै, बेफालतू चली जाइए, अर जो मन्नै कही है ना, उस बात पर ध्यान दिए। अर जाती ए कहणी सै, न्यू कह बेबे, मैं दूध पीऊंगी अर मलाई तार के खाऊंगी, आज मेरा जी करै सै। देखां के कहेगी। ठीक सै ताई। हाँ। मेरा घर मैं संभाल लूंगी। तो न्यू कर, जा, अर वा देखती भी होगी। ले, फोन भी आ गया। हेलो। राम राम काका। राम राम भाई, राम राम। मैं तो तेरे कानी चाहता काका, तू आएगा, उरे मिलेगा, चोखे होगे। हाँ बोल, पहले तेरी बता। बोल के चाचा, न्यू कहूँ था अक वा गौशाला की नै, वा दीवार गई पड़े। हाँ, वा तो पड़ी रही है यार, कई दिन हो गए। तो मैं तो सोचा, मैं चाचा तो चलां, चाचा एक कर लेगा बात, दो चार आदमियां तै किमे चंदा चंदा हुआ की, अर वा दीवार लिकड़ ज्या। मैं तेरे बिना ही कहे दो चार माणसां के आगै जिक्र कर दिया इस बात का। यो काम तो चाचा तन्नै बहुत बढ़िया कर दिया कि पांच सात आदमियां आगै बता दिया, जिक्रा कर दिया, तो न्यू है ना, गाम न्यू कोनी कहेगा, आप पे आप अगवानी हो रहे हैं। अगवानी का काम कोनी हो। और फिर यो तो गाम का काम है, धर्म का काम है। काम तो जितना भी बढ़ चढ़ के सहयोग दी ना, उतना ही फायदा है। काम तो बढ़िया चाचा। एक और न्यू कहूँ था, इब तो लगता लार ना दीवार लिकड़ेगी, एक पाणी की टंकी और बणवा दो, आणिया जाणिया पाणी पी ले, न्यू है गौ माता की भी एक खेड़ के ऊपर भीड़ हो जाए है। वो, या बात तो तेरी सही है। और बताऊं? हाँ। आज फोन आया था मेरे धोरै, वो कोनी के जानकी सेठ का छोरा। अच्छा, सुरेश। अच्छा, अच्छा। सेठ है, उसका फोन आया था। हाँ। न्यू बोला, नंबरदार है, वो मंदिर वाला काम करवा ले। श्याम जी का मंदिर का जिक्र करे था, न्यू बोला, किमे काम कर देगा और काम करेगा ना, उतना मैं दे दूंगा। चाचा, चंदा का। मंदिर वाला काम तो बहुत बढ़िया हो रहा है, और ये सेठ सैं, इनका के घाटा चाचा? हाँ, तो गाम, न्यू बोला, गाम लाख रुपये देगा ना, तो मेरे कन 2 लाख ले लिए। ठीक, गाम जितना ही बढ़ के देगा ना सहयोग, उससे डबल दूंगा मैं। अरे एक और चाचा, उन्हें कह दो ना, तो टंकी और किसी सेठ का ना बनवा देगा। एक बात बताऊं? हाँ। टंकी की मैंने बात कर रखी है। अच्छा। पर मैं सेठ का छोरा ना भर रखी है सेठ ने। वो फिर क्या ही मैं करवा दूंगा। फिर क्या ही टेंशन चाचा? और थम है ना भाई, न्यू है, एकले सेठां के ऊपर भी निर्भर ना रहो, नहीं तो यो गाम न्यू कह देगा, बाणियां की सै गौशाला तो, बाणियां का सै मंदिर तो। चाचा, थाम ही कहोगे ना, न्यू कहोगे इतना लाख देणे हैं, तन्नै लाख दूंगा चंदा खातर, मैं मना कोनी करूँ, चाहे मंदिर का और चाहे गौशाला का हो। मन्नै कोनी चाहिए, उस परमात्मा का अर्पित करना है आपां नै तो। ठीक है चाचा, मैं लेके के करूंगा, मन्नै और नरक में गेरेगा खामखा। तेरी कोनी कहूँ था मैं, तू कहेगा ना, तू देण खातर कहूँ सूं मैं तो। देख भाई, अपनी श्रद्धा समान आप ही भी करांगे और श्रद्धा समान गाम कन्नै भी लेंगे। ठीक, चाहे अगला दो 10 रुपये, वो भी लाख बरोबर है। बिल्कुल, वो तो चाचा न्यू कहा करें, दान श्रद्धा समान। हाँ, लेकिन किसे नै कोई भाई गेल नै कोनी छोड़ना, चाहे वो 5 रुपये दे ना, चुचकार के पांचे ले आइयो, न्यू ना कहियो और न्यू ना कुहा दियो भाई म्हारा चंदा कोनी लिया, या उसने 5 रुपये दिए, उसने 100 रुपये दिए, ना। ना, कोनी कहूँ। श्रद्धा समान सब। आ जा फिर, तू ना चल रहा था, मैं तेरे धोरे जा था, आ जा, चाय पाणी बनवाऊंगा आज। अरे चाय पाणी के, मैं एक वो सुरेश बुलावै था, एक वो उसकन जा आऊंगा। अच्छा, जाए चाचा, आ जा, चाय पी के चले जी। चल ले। चंपा। ताई, ठीक सै? ठीक सूं, आ जा। बैठ जा। मैं तो दो बीज लूंगी, एक तो घिया का अर एक तोरी का, फिर बैठ छाते के बैठांगे। मेरा जी करा था बतलावण का। बीज तो ले जाइए। हाँ, न्यू ए आई सूं। तमने लाई ए कोनी इब लग? कित लाई, मैं तो एक दिन आऊं थी घर कान्या, फिर वा छोटड़ी थारा मुंह नै सुजा के राखै सै, अर बोलै भी घणी सै वा तो, के बात सै? ना ताई, इसी तो कोई बात कोनी। वा क्यों मुंह सुजावेगी? वा तो राजी राजी बोल्या करै सबकै गेल्लै। ए बेटी, सूधी छिपकली घणे माच्छर खाया करै, तन्नै सूधी दिखै या सूधी ना सै। ताई, इसी बात तो कोनी, म्हारी तो दोनों की सही बणै। तन्नै न्यू क्यों लाग्या? बेटी, मन्नै के चापराओ सो, 70 दिवाली चाट री सूं, अर मन्नै हरेक की सुहाण सै। फिर ताई, तू उसकी बुराई क्यों करै है? के बात? बेटा, तेरे गेल्या राजी ना बोली वा? मन्नै परख सै, मैं न्यू ए देखण लाग री सूं। मन्नै थारे तै कोई दुश्मनाई थोड़ी सै, मन्नै तो इसी ए वा सै, इसी ए तू सै। फिर वा लुगाई आगे कटती करै है ना, वा चीज नै मैं देख के नै कहूँ सूं। भरपाई तै बूझ ले, सरबती तै बूझ ले, सुभाकुर तै बूझ ले, सारी लुगाई न्यू ए कहवै सै। बडली तो बहू के मैं कहती कोनी, फिर छोटली कटती करै। तू घेर में उसनै भेजै है के? हाँ, जाए तो वा ए करै। तो फिर बस तो, तू रही जा घर नै, अर वा बाहर जरी कटती करण लाग री। ताई, न्यू बता, एक जणी तो घेर का कर ले, एक जणी घर का कर ले, सही है, काम तो है यो। अर वा क्यों काट करेगी मेरी? मेरे गेल्या तो जमा राजी राजी बोले। तू तो बावली रहेगी बेटी, मीठा बन के ना आदमी छुरा घोप्या करै, अर तेरै घोप री सै छुरा या, तन्नै बेरा ए कोई नी। मैं बताण लाग री सूं, जब भी तू ना मान री। अच्छा है ताई, ये बात चाल रही है, मन्नै तो बेरा ही ना पाट्या। अच्छा, मैं झूठ बोलूं थी? और बड़ी लुगाई पै तन्नै भरोसा कोनी के? मन्नै झूठ ना आवै, जो बात होगी ना, मैं वा सच्चाई बोल्या करूं। ताई, तू क्यों झूठ बोलेगी? तन्नै लेणा भी के है? ठीक कहंदी होगी तू। जे यही बात है नी, तो मैं बताऊंगी उसनै। सारी हाण मन्नै मन्नै काम कहे जावै, आप तो गोबर गोबर गेर के आवै वा। तू या बता मन्नै, घर की थारे की बेइज्जती हो सै, मेरी ना होती। अर मैं सुणू हूँ ना, मैं अपनी बेइज्जती न्यू मानू सूं। सै तो परिवार एक, के हो गया, न्यारा न्यारा घर सै। घर की बेइज्जती क्यों होवै ताई? बेइज्जती तो मेरी होवै। जे वे मेरा बारा में कहवै नी वा, तो इसमें बेइज्जती तो मेरी हुई। आए, थारे बड्डे की भी होवै सै। अर देख इनका बहू क्यूकर कहती हांडै है, अर रोवै सै, आंसू टपकावै सै, our new कह, मेरे तो खाया पिया न्यू ना लागता, मेरी जिठानी सै ना, वा तो दूध दही में रहवै सै कती, अर मन्नै तो जाखण भी ना देती, डेगचा में मलाई सै के ना सै, अर मेरा तो खाणा पीणा हराम कर रख्या है मेरी जिठानी नै। ताई, यो तो तन्नै ठीक करया, मेरी आँख खोल दी। मैं तो नी भूल भुलेखे में रह जाऊँ अर उसकै आगे आगे काम करे जाऊँ अर उसतै बड्डी हूँ, फिर भी कोई सुख कोनी। सारा काम तो मन्नै ही करणा पड़ै। इब देख के करूँगी उसकै गेल्लै। न्यू बता, चा पीओगी के? चा तो ना पीऊँ, फिर थारा घर का सुलझेड़ा कर लिए तावली ए। उस बहू नै धमका, छोटली नै, कच्ची मत ना छोड़िए, उसनै तो बलक ना आडे हाथां ले ले। लेऊंगी ताई। हाँ, जब जरूर आडा हाथां लेऊंगी उसनै मैं। और दो टेक भी दिए। ना, टेकण टाकण की तो आपां नै कोई जरूरत। अच्छा, वो फिर क्यूकर मानेगी ना टेकेगी तो? उसका ओले सोले दो तीन टेक दिए जब टेकेगी। तेरी बहुत कटती कर रखी है और बहुत उड़ा रखी है, और कह दूंगी ना तो तेरे कानां के कीड़े झड़ेंगे। बस बस ताई, तन्नै इतनी बता दी नी, बहुत है ये बात तो। मैंने तो आधी बात तेरे तै बताई ए ना सै, सारी जब बात बता दूंगी ना बेटी, सपरे मानेगी। मन्नै के बेरा, मेरी दुश्मन बन रही है या, काट तो दूसरी करया करै, घर की घर में कौन काट करण लाग गया? देख, तन्नै एक गलती कर दी, तन्नै वा बाहर भेज दी, तन्नै लिकड़ना चाहिए था। सही कहवै ताई, आज के बाद घेर का काम मैं करूंगी, उसनै भीतर ही भीतर राखूंगी, जद बेरा पटेगा उसकी। ताला लगाइए, सब क्या एक है, उसका बाला मत छोड़िए। हाँ, वो तो अच्छा अच्छा खावै, मन्नै कोनी भांदी चीज। घी दूध ना छोड़ा ही कोनी। उसका तो मुंह सुई सा, पेट कुई सा, उसका तो लागे भी कोनी, खावै भी खूब सै। ज्ञान बहुत है उसमें, तन्नै कोनी बेरा। वो नहीं है बाळां के मुरमरे, भित्तां में तो आंगली में न्यू दे दे के ना, और मुरमरे देखे न्यू पुटके मार मार खावै, इतनी भी शर्म ना देखे, और कोई बड्डा छोटा देखे भी सै। ठीक है ताई। हाँ। तन्नै बीज ल्या के देऊं, के फिर दे जूंगी घेर में आऊंगी जद? ए, तू फेर ले आइए, मन्नै चालण दे, दूध गरम करके आई सूं, कदे पाट जावै वो तड़क्या का सै। ताई कहवै तो ठीक है, मन्नै के बेरा या इसी लिकड़ेगी। मैं तो सारी हाण बेबे बेबे कहे जाऊं, अर या मन्नै जिठानी समझै, इसनै मैं बताऊंगी। आज तो लाइट भी ना आई, टूंटी भी ना आई, समेट दियूं इसने, कोई फायदा कोनी। के बात, पाणी ना आया के जीजी आज? आया अर जो तन्ने दिखै नी, फूट रही है तेरी। के बात होगी, इतना गुस्सा में क्यों बोल रहा है? कद बोलूं गुस्सा में? कद बोल गई? के हो रहा है? चल छोड़ इन बात ने, सुन, वे बर्तन पड़े, बर्तन धो लिए, मैं घेर में जाऊँ, काम कर आऊँ। आज के बाद घेर में तू कोनी जावे, मैं जाऊंगी, ठीक है? घर का काम करया करे, छोटी है मेरे तै। के बात होगी, किमे बात भी हुई होगी? बात तो सारी होगी, मन्ने के बेरा, तू इतनी सूधी है जितनी दिखे कोनी। तेरा दिमाग खराब सै, के बोलण लाग रही है तू? ठीक कहूँ, घेर का नाम लेवे और लुगाइयां में जाके बैठ के चुगली करे, तन्ने आवे शर्म? चुगली? चुगली तो तू करे सै मेरी। मैं तेरी कद चुगली कर दी? तो मैंने तेरी कद के कह दी? घर तै बाहर तो तू ए जावे, मैं कोनी जांदी। तो काम करण जाऊं सूं देवी। के लुगाई मिले तन्ने रास्ते में? मन्ने तो कोई ना मिले, सीधी जाऊं सूं, सीधी आऊं सूं। इसी बात कदे भी ना होवे, भरी गाल है या, कोई ना कोई जरूर मिले। बात तो मैंने भी तेरी ना बेरा के के सुन राखी सै, पर मैं बात ने दाब रही थी, मखा बेफालतू की लड़ाई क्यों करी? अच्छा, तू बात ने दाब रही, बात होवे नी तो पूछ ले, जिस तरियां मन्ने पूछी। बात पूछी कित है, तन्ने तो लड़ाई कर राखी है। मन्ने न्यू ना बेरा था, तू बाहर तै काली है, भीतर तै भी काली है इतनी। देख सुन बेबे, जे तन्ने घर का काम ना करना ना, तो मतना करा, ये बेफालतू के इल्जाम तो लगाओ मतना। अच्छा, तू बताओगी? घर का काम पहले भी करया करती मैं, तू तो ईब आई होगी। तन्ने घेर का काम करना सै ना, जा कर आ, मैं कर लूं घर का काम, पर बेफालतू का कलेश मत करया कर मेरी गैल। करना पड़ेगा, और कदे न्यू ना सोचिए तू घेर में जाओगी, सब रास्ता बंद है तेरा बाहर का। और तो मैं के जाकर राजी सूं, बढ़िया सै मैं अपना घर का काम कर लूंगी, वेड़े गोबर रूड़ा का सारा काम मैं करे जाऊं। हाँ, बड़ा करे तू, एक गोबर गेर दी होगी, वो मैं गेर दूंगी। अच्छा, दूध कौन काढ़े, छानी कौन भेवे, सारा काम मैं करूं घेर का। रहण दे, मैं जाके करवाऊं आधी बर तो। कड़िया नी तू न्याल करे, इब तू सारा घर का करेगी, जब आप्पे बेरा पट जाएगा, मैं कितना काम करया करती। घर का दो काम सै, झाड़ू पोछा, रोटी सब्जी, एक अलावा कुछ काम सै घर का? बस इतना ही है नी? हाँ, इतना ही काम सै। तू करिए। मैं कर लूंगी, कहण लाग रही मैं। बस ठीक है, घणा माथा ना मारै, चाल इब आगे नै। माथा भी मैं ही मारूं सूं। तो तू ही मारण लाग रही है। मैं सिर्फ तन्ने बर्तनां कहण आई थी, तू कित की बात ने कित लेके गई है, देख। मैं मांजूंगी बर्तन, तू रगड़ क्यों नहीं आई उनने? बताण आई इतनी दूर चाल के। अरे तो भैंस भूखी खड़ी, उनने न्यार ना गेर के आऊं मैं। मैं गेर आऊंगी न्यार, कड़िया नहीं मरती वा। जा। ना तू मरती। जा गेर आ, जा, कर आ। धर दे इसने सामट के, कोनी टूंटी आवे। बेरा ना के फितूर बढ़ रहा है आज इसके, किसने के कह दी इससे? दवा छिड़क दूं मैं। हाँ, पूरे दिन इनके लगे रहिए, दुकान पे कोन जाना तने? दुकान पे चले जाऊंगा, अभी टाइम थोड़े ना होया है। टेम नहीं और हो सै टेम, टाइम पे जाओ, टाइम पे दुकान खोले। तू इतनी भड़क क्यों ले रही है? हाँ, भड़क भी मैं ही ले रही, थाने काम की कह दे तो भड़क ले रही सै। पहले तो आराम तै बात कर। तो आराम तै बोलण लाग रही हूँ मैं, कौन सी जोर तै बोलूँ हूँ? यो बोलण तरीको है तेरो। ठीक सै, चंपा ने दिमाग खराब कर राख्या है मेरा तो। क्यों, के कह दी? कहवे के थी, घुले थी मेरे साथ। इतना दिन हो गया, दोनों भाण तरियां रहे थे, आज बेरा ना उसके क्या हो रहा है। हाँ, तो तू समझा देती, तू नीचे खींच लेती थोड़ी सी। कितनी नीचे खींचूं? अगली सुणन ने तैयार ही कोन्या। यार थम भी ना, एक तो पहले ही इतना काम धंधा की इतनी भड़क हो जाए, और ऊपर से थम लड़ने लाग जाओ। सारा घेर का काम मैं करया करूँ ना, आज नू कहवे है, तू काम ही के करे है, तू लुगाइयां में मेरी चुगली करे, नू करे, बेरा ना उसके के फितूर बढ़ रहा है। तू कह के आई होगी कहीं तै किमे, अरे बेहतर है बीरबानियां की तो आदत रहे चुगली करण की। हाँ, तू भी मन्ने ही कह दे कि मेरी गलती सै, वा सुणागी, और ऊपर तै तू सुणा दे। मैं तेरे तै के कह रहा हूँ, मैं तो तन्ने समझाण लाग रहा हूँ। और जै इब कै आगे तै मैंने ये एंड बैंड सुण ली तेरी बात, तेरी देही बधा दूंगा। मेरी के बात सुण ली? चंपा कहण लाग रही है, वा सुण सुण के वा कलेश करे, थम मेरे तै समझाओ फेर। अरे तो दोनों आराम तै रह्या करो ने, लठ बजाण तै किमे घणो होवे? स्याणा, मैं तो आराम तै ही रहण लाग रही हूँ, जिसने आराम तै रहना चाहिए ना, उसने समझाया करो। तू नू बता, थम दोनों ओड़ बड़ी हो रही हो, हैं, आपस में नू लड़ोगी, और जब बाबू ने बेरो लागेगो, तो के समझेगो बाबू? तो बेरा तो लागेगा, जब घर में नू कलेश करेगी तो बाबू से के छानी रहेगी बात। तो जब नू ही लड़ी जाओगी ना, तो थोड़े दिन में घर को पाड़ो तिवाड़ो भी कर दोगी जल्दी। मैं कर दूंगी? अरे दोनों लाग रही हो, मैं तन्ने एकली थोड़ी ना कह रहा हूँ। एकली करण लाग रही सै वा, मैं किमे कोनी कहती। ठीक सै, तेरी तो सारी हाण यही बक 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 बक। मैं बक बक करूँ सूं? कुछ भी बात कह दो, मेरी गलती सै, और किसी गलती कहीं ना दिखे। राम ने भी ना तो बरसदा, ना खुलदा। सोनू। हाँ वो। किन्ने चाल पड़े? जाके ना आऊंदा एक बार बाजार में, थोड़ा सामान लेना था घर का। पर बाजार में जा था तो न्यू करिए भाई, वो मेरी चश्मा भी बनवा के लाइए वा। के बात होगी? अरे उसका शीशा फूट गया, पड़ गई, वो हाथ में छूट गई। बाबू, मैं बताऊं तने, ये चश्मा तो पांडा छुटवा ले, भ्याणी जाके न ढंग का डॉक्टर पर आंख चेक करवा ले। अरे तो आंख चेक करवाई थी जिद्दे तो उसने चश्मा दिया था, नहीं कौन क्या तर लगाऊं था मैं, कोई शौकिया थोड़ी लगाऊं हूँ मैं। इब तेरी के उम्र होई बाबू, इब पहल चश्मे लगा लिए तने। अच्छा, उम्र पर जा है ना, तो अपना वो रामफल वाला छोरा देख ले, हैं, 7 साल का होया है और उसको इतनी मोटी मोटी शीशा ही चश्मा लाग रही है। वो तो बाबू न्यू पढ़ाई करे हैं आजकल। फिर? फोन देखे हैं 24 घंटे, फोन तो होगी होंगी। म्हारा टाइम का अनुसार त्योर कमजोर हो गया तो भाई। कोई ना, ल्या दूंगा ले मैं। किसका मिलेगी रे? भाई वो के नाम है, भ्याणी तो जाए है। हाँ। वो कोनी अपने सरकारी अस्पताल है, उसके स्यामी से। क्या नंबर की? नंबर तो वो दिखाओगा जी, आपे देख लेगा। ठीक से, वा दे दिए तेरी पर्ची, ले दूंगा। वो दो किल्टा तो अपना सुन, दो एक किल्टा और ले ले ठेके। अरे ऊँ ही घर न पड़्या रहा हाँ। बाबू किसी बात करा, फैक्ट्री में कौन जांदा, मैं घर न कड़ा पड़्या रहूं हूँ। तो तू तो कोनी पड़्या रह, मैं हूँ, दो घर न बहू है, हैं? तेरे पे काम बना बाबू। खान कितना होगा नहीं बैठी बैठी। तो दो अरे सारे मिलके करया करे घर का काम है। तो 2 किल्ला में के गुजारा हो जाएगा बाबू, इसी बात करते हैं। दो अपने खुद के हैं, दो और ठेके ले लेगा तो यार ले चार हो गए, 4 किल्ला में क्यों कोन चालेगा अपना काम? इसका भरोसा किमें तो सारा लगेगा। राम का भरोसा है के? भाई, अगर जमींदार आदमी इसका भरोसा का ऊपर सारा सौदा करे है, और इससे का भरोसा है, और किसका भरोसा हो है? जो बाबू ठेका न लेगा आध दिन है। ठेका ले ले भाई, आध दिन के में कोनी बचा है। तो पीसे तो कोनी बाबू, ठेका वाला तो पहले लेगा रुपये। तो फिर तो इतने दिन हो गए तो नौकरी कर दी, 30,000 रुपये कोनी। तो एक बात बता बाबू, आवे के से, 15-16 हजार रुपये तनख्वाह मिले है, घर ने कितना खर्चा हो जाए है? भाई न्यू करे, 20 एक हजार तो मेरे धोरै पड़े, पिलसन के इकट्ठे हो रहे हैं। अच्छा। और 10 एक की ओड़ सोड़ तू कर ले, 30,000 रुपया में 2 किल्ले ठेके मिल जाए। फिर वो कुएं का सहारा ले लिए। हाँ तो बात मैं कर लूंगा, पहले तो प्रबंध तो कर 30,000 का। तो 10 दे दूंगा मैं तो, कहने लग रहा। हाँ तो दे देगा ना, तो मैं उसने सतीश ने बूझ लूंगा। ठीक है। और वो 2 किल्ले है ना, सारे लाग दे है अपने, वो ले लेंगे, बढ़िया जमीन है। देख बाबू, मैं खेत में जाऊँ नहीं गा, पहली कहूँ, मेरे पे ना बना खेत का काम। तू जान की टाल कर दिए, ऐतवार ने तो जाए इसका, ऐतवार की तो तेरी छुट्टी हो है, उस दिन मारे आओ चक्कर। न्यू तो ले रोटी न्यू जम्मा सूं कोनी काढ्या करूँ, जमींदार का बालक से तू। ठीक, आज ताई तो तन कोनी करया, लेकिन खेत में जाके ना आवड़ लेना चाहिए खेती का भी। और ये प्राइवेट धंधा का कोई पचोड़ कोनी, आज से तड़के कोनी। के करां बाबू, ये न्यू ठाली पड़े के खाण ने कितना होवे। मैं यह बात तो कहूँ हूँ, ठीक है, प्राइवेट पर ज्यादा मुंह धो के नहीं बैठना चाहिए, नौकरी प्राइवेट इसी हो है। कोई बात ना, ले मैं जाऊँ। देख ले, एक भी काम कोनी से हम। आए, के कर रही सा बेटी? ए बैठ जा ताई, के काम कर रही थी मैं तो। तू कह थी नी, वा बात सच्ची है, सुहाना। पाई ना? और पाई। थोड़ी सी कही थी मैंने, गल में गल गई। गल में? मन तो तेरे तो सच्चाई बताई थी। और जब बखत तने बता देती ना, तो फायदा म्हारा भाई। ताई, मन्ने तो बेरा ही कोन था, इतनी सूधी छिपकली है या। नहीं तो मैं क्यों इतना कमाऊं? और न्यू बता, इससे पहले आई होगी मैं, घर के सारे काम करया करदी, कदे घर में न्यू कीड़ी का भी खुड़का कोनी होया। अरे या आंदे नी चुगली चांटे करण लागी बाहर। तू सब भामरी, तेरा तो बोल दिख जावे, और वा तले तले ताकू घोसी जावे से, खाण में भी और बोलण में भी, चुगली मारण में भी, और बेटी लड़ाइयां में भी। ताई, के कोन करया मन्ने उस खातर, हैं? तने सब किमे करया। जब मेरा देवर का ब्याह होया नी, मैं खुद जाके उसका सामान ले आई, भी उसका यो घाल लांगे या टूम घाल लांगे, ये सूट ल्याणे, ये लहंगा चुन्नी ल्याणी है। जब मन्ने इतनी वा लागे तो मैं क्यों ल्याऊं और इतना सामान? इब एक बात बता, तेरी गैल लड़ाई तो कर दी, टूम क्यों छोड़े? खोस ले सारियां ना और न्यारी हो जा। ताई, कह तो ठीक है। हाँ। मेरा तो कोई टूम में कोन गल रही, अब मैंने उसके इतनी टूम गलवा दी। तो खोस ले, फायदा में रहेगी। इब तो लेणी ए पड़ेगी। और? मैं क्यों पीछे रहूं? मन्ने भी बराबर हक मिलना चाहिए। ए बेटी, तेरा फायदा ठाएगी वा, और तू रहेगी भोली की भोली। भोली के होता ताई, न्यू कह्या करे, बड़ी बहू हो नी, समझदारी तै घर चलाना चाहिए। वो ही काम मैंने सोचा भी थोड़ी नरमाई बरते रखूं, सुथरी ढाल काम चाल ले जाएगा। अच्छा। मन्ने के बेरा था, मेरी नरमाई का इतना फायदा ठाओगी यार। एक बात आ, माँ बेटा ने ब्याह दे है अर बहू ली आवे सै, जो सासू गैल धोखा कर जावे है तो जिठाणी गैल तो वा घणा करेगी। वा तने के जाणे? जिठाणी ने तो न्यू कहा करे सौक। ताई, ठीक है, अर सौक तने कही ना होगी, वा कह भी देवेगी, मुंह टूटे होड़ सै इसका, बिगड़ी होड़ सै पाछे तै या। हाँ, कह देगी, कोई भरोसा कोनी। थोड़ी सी बर के मिली उसतै, एक ही बात कही थी, जदे सुणा दी मेरे ती उल्टी, न्यू भी शर्म कोनी आई। राजी। तेरे तै बड्डी है, तेरी जिठाणी है ना, न्यू लागे जण कोई मैं उसतै छोटी हूँ। हे बेटी, मन्ने जाणे थी, अरे हो गयो धोखा, मन्ने बेरा थी जीजी। एक काम कर ले, के तो राजी राजी टूम दे दे, ना देवा ना तो लड़ाई करके खोस ले, खोस ले, डील मत ना करिए। ताई, लेवण तो गी है, वा के घणी चौधरण है जो उसने दे दूं सारी टूम। अर तेरा वो देवर फालतू बोल रहा ना, उसने कह दिए चुप बैठा रह, मन्ने बेरा सै जो घर में हो रहा है कुछ। ना ना, वो क्यों फालतू बोलेगा, वो ऐसा ना है। ए, वा सिखा देवेगी, वा सिखा देवेगी। सिखा देगी नी, उस टाइम पर मैं आपे देख लूंगी। घणा बड़ा मंत्री कोनी वो। अच्छा, एक बात बता, उसने बेरा सै? क्यां का? तेरले आदमी ने। ना ताई, इब्बे तो कोनी बेरा। ना बेरा ने, तो उसने भी कह दिए ये बात, न्यू कह तेरा भाई काट करता हांडा है, के तो उसने समझा लिए, अर ना तो देख ले, तेरा क्या हो जावेगी। बात तो करनी ही पड़ेगी। हाँ। दिन भर, दिन भर उलझदी जावे ज्यादा। वा तो सिखाती जावे है उस छोरा ने, तो कुछ भी ना कहती। ताई, मेरी आदत तो कोनी, तने बेरा है मेरा स्वभाव किसा है, मेरे माँ बाप ने किसे संस्कार दे रखे है, अर उसका के है, वा तो न्यू भटकदी फिरे जावे। बेटी, उजड़ते घर बसाए सै मन्ने, अर तेरी गैल के मैं माड़ी करूँ हूँ, बढ़िया ए करूँ सूं बेटा। ताई, कोई बात कोनी, तू कहवेगी नी उस तरियां ही करूँगी। इब न्यू बता दे, के करना है मन्ने? बेटी, ताई के भगवान सै, मैं तो तने न्यू कहूँगी, तू न्यारी हो जा अर उस छोरा ने समझा दे, अर ना तो उसने न्यू कह दे, न्यू कह स्याणा कर जेळी ठा पटमेळी अर न्यारा हो जा। ताई, वो के मानेगा मेरी बात? मानेगा क्यों ना? क्यों ना मानेगा? घर कोनी बसा री, रोटी बना के ना देती, ब्याही कोनी आ री उसको। तने बेरा है, शुरू के सिर में रहंदे आवां, तावळा सा विश्वास भी कोनी करेगा। इब मन्ने तो बेरा पट गया, उसने के बेरा, ये इतनी चुगलखोर है। वो उसका आख्या लाग जावेगी। मर्द माणस भी बैठा है ना, चर्चा यही चाल है। बड्डी बहू तो भाई शरीफ आ री है, अर छोटी है ना, वा कामल कोई नी। सारे कह सैं, अर खूब छेक के ना थारी छाछ भर भर के उड़ा राखी सै। अच्छा ताई। अच्छा ये। सारा गाम ना बेरा, सारी दुनिया ना बेरा। सब ना बेरा सै। अर इन बातां का मन्ने कोनी बेरा। देख, तू घर में रही गई, भीतर पड़ी रही, तने के बेरा? तो मन्ने जरूरत भी के थी बाहर जाण की? मन्ने के बेरा, या इसे बात खातर बाहर जावे। मैं तो न्यू सोच्या करदी, घेर का काम करे, डांगर संभाले, डांगर राखे, अच्छी ये बात है कि मैं तो करे है। बाण बेटी के पैर लिकड़े होड़ कामल ना होते, तन्ने आम ते पैर काढ दिए अक जा घेर में, उसके तो आप लिकड़ गए पैर, वा लेगी सबकी सलाह, हैं, अर तू भीतर रहेगी। ठीक है ताई। गलत काम करे बेटा तने। गलती तो हाँ, ईब तो तू उसने डंडा की ले, अर न्यारी जा हो, अर ताला लगा दे सब क्यां एक है। ठीक है। यो काम करे, अर उसने दे ना कुछ। न्यू ही करूंगी, जिस तरह तने कहा है नी। हाँ। वे बात करनी पड़ेगी अब तो। अर देवर बोला ना, उसने आडे हाथा ले ले। ठीक समझ आ सै बेटी। ठीक है ताई। अच्छा। बहुत अच्छा काम करया तने, मेरे ती बता दी सारी बात। देख, ताई कितनी भली है, नी कौन बता दे इतनी बात। सारी लुगाइयाँ बात सुणन सुणन की होवे, कोई एक आधी ठीक होवे जो घरां की बात बता दे। भला हो इस ताई का। हाय, एड़े बिना काम के लाग रही तू, एड़े भैंस ती साई मरण लाग रही, उन्हें पानी ना प्याना, दूध ना काढ़ना फेर? अच्छा, प्याई तू, वो काम मेरा था, यो काम तो तेरे तै हुंदा कोनी, किचड़ कर रख्या हो रहा है, पड़ जियो तो पिछड़ गए। कित्ते कोनी मरे तू, गोली ना लागे तेरे, अर या काम अपना आप कर दूंगी, जाके भैंस ने संभाल ले। अच्छा, तू न्यू चाहवे मेरा गोली लाग जाए, जदे पानी खिंडाया था, जी पड़ ज्यूं मैं उरे आगे। जब तेरा काम बस की कोना, फिर क्यां ने टेंडर लिया करे? जब तो नू बोली, घेर का काम कर लूंगी मैं। घणी ना बोले, तेरा काम पर ध्यान रखा करे, दूसरा ना देखा करे, वा के करे के ना। डेली भैंसा ने मैं संभाल के आऊं सूं, तेरे भरोसे काम छोड़ू ना, तो भैंस दो दिन भी दूध ना देवे। अच्छा, तने बड़ी लगन है, न्यू कह दे नी, बाहर जाए बिना तेरा रंगत कोनी आवे। रहन दे, साचली बात मत ना कहवाओ मेरे कने। घी दूध बिना तो तने रोटी ना भावे, और काम करता नी जोर पड़े सै। रहण दे काले मुंह की, पहले भी दूध घी खाया करती, तू तो न्यूए जलेगी, अब न्यूए खाऊंगी मैं। वा घी दूध मेरे पीछे खाया करती, क्योंकि घेर का सारा काम तो मैं संभाल्या करती। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोन्या था, पहले तो भूखा पेट सोया करदे। चलो शुक्र है भगवान का, तू म्हारे घर में आ गई अर म्हारा पेट भरण लग गया। ए बेशरम, तन्ने आवे शर्म के नहीं आणे? मन्ने तो घणी शर्म आवे सै, घणी कर ली, लेकिन बस बहुत होगी सै, बर्दाश्त करण की ना हद भी आ करे। पर के करेगी, के करेगी नी? करणा के सै, न्यारी होंगी और क्यों? अच्छा, या बात है। लुगाइयां ने या बकाई के, अर अच्छी बात है, तेरे तै पेंडा छूटेगा, ना तो इतना काम करना पड़ेगा, सुख तै रहूंगी, सुख तै रोटी खाऊंगी। आ गई ना असली बात, चाहवे तो तू ही सै न्यारा होणा। ठीक है, दोनों चाहवां नी, ठीक है, न्यारे हो जांगे। कटेगी रांद एक पासे, तेरा काला थोबड़ा कोन्या देखणा मिलेगा। तो निकल ना, मैं कौन सी राजी हूँ तेरा मुंह देख के? बढ़िया सै, मैं भी अपना अपना काम कर लूंगी नचीत। तो चाल आगे ना फिर, क्यों आ रही है मेरे धोरे? हाँ तो हो जा, कह दे अपने धणी तै, न्यारा हो लेगा। मेरे धणी ने तो कह दूंगी, तेरे धणी ने भी कह दिए। चल बाबू धोरे चालांगे, न्यारे होणे हैं इबे, सांस तो पकड़ूं भी कोनी। मैं भी इब्बे न्यारी होंगी। तू के सोचे मैं तेरे साथ रहना चाहूँ? मैं तेरी शकल देख के राजी कोनी। चल बाबू कने भी। शकल तेरी देख के कौन राजी है? देख लियो तो कुत्ते भी भाज जाते ना देख देख के। बेशरम। जाणू इस घर की नौकरानी हूँ, मन्ने तो कोई किमे समझदा ही कोनी। आण दे आज उसने, मैं बताऊंगी। जे न्यारा नहीं होया नी, मैं तो इस घर में रहूं ना। के बात होगी? सांझ के सीळे उरे कुकर बैठ गई बाहर आगे? मेरे कर्मां ने रोऊं। क्यों हो गया? और क्यां खातर बैठूं थी उरे? तो रोटियां टेम हो रहा, अर तैं बाहर आगे बैठी क्यों? हाँ, खा ले परांठे, पो के देऊंगी तन्ने मैं। तो और कौन देगा पो के ने? जो सी इस घर में रहेगी, वाए पोवेगी। अरे बात क्या होगी, बात भी बताओगी किमे? तन्ने न्यू बेरा घर में के चल रहे हैं, कदे जाके देखे है? के चल रहा है? तन्ने के बताऊं, के ना बताऊं, सारी हाण मेरी चुगली करे लुगाइयां में जाके बाहर, सारी घर की बात बतावे जाके ने। शर्म कर ले किमे, के बोलण लाग रही है। ठीक बोलूं, मन्ने तो बेरा ही कोन्या था, मेरी तो इब आँख खुली है, जो अड़ोसन पड़ोसन आके बात बतावे जद। बेरा ना तन्ने बड़ी बात बताणा जैसे, हमने तो कोई कोनी आंदा। तेरे कौन मुंह लागा था? बात तो मन्ने बतावेगी। तो क्यों, कोई बात भी बताई होगी, ले मन्ने बता तू। घर का काम वा करदी नी, घेर का वा नी करदी, खेत में कदे वा नी गई। करदी क्यों कोनी? सवेरे मैं ड्यूटी पे जाऊं, रोज देखूं नू, बारी पोछा करदी नी। अच्छा, तन्ने वा दीखगी, दो दिन घर में के छोड़ दी, उसका काम दीख गया। अब मैं सारी उम्र हो गया काम करदी ने, वो दिख्या ही कोनी तन्ने। अरे छोटी है अपणे तै वा। ठीक सै। अच्छा, छोटी सिर पर धर लियो फिर। सिर पर धरण की बात कौन सी है इसमें? कोई थोड़ा कर ले काम, कोई घणा कर ले। अच्छा, मन्ने न्यू बता दे इब, उसका नी रह होगा कि मेरे कानी? तेरे कानी अर उसका नी, इसका क्या मतलब हुआ? सारे कट्ठे हैं, कट्ठे रवांगे। कट्ठा रहिए तू, मन्ने कोनी रहना, मैं तो न्यारी होऊंगी। जे तेरे तै नी होए जाए तो मेरे घर चली जाऊंगी। पागल बात नहीं करया करें, गाम में सब तै बढ़िया घर है अपना। अच्छा, किसने बेरा है? तन्ने न्यू बेरा है, गाम में सारे रुक्का पाट रहे थारे घर का, कितना क बढ़िया है, वो तो मन्ने इब बेरा पट्या। क्यों? बढ़िया इज्जत म्हारी, और सब नू कहे, वा दोनों भाई सीर में, इतने साल हो गए। हाँ, तन्ने अच्छाई सुनी है, बुराई कोनी सुनी। जिस दिन बुराई सुनेगा नी, कानां में कीड़े चढ़ जाएंगे तेरे। तो किसने बका दिया आज? मैं कद बका दी? बका में तो वा आ रही है। देख स्याणी, घर के दो बाट नहीं करया करें, तन्ने बेरा है ना। तू न्यू बता दे, मेरी साइड है कि उसकी साइड है? मेरा आदमी है कि उनका? देख, के बोलण लाग रही है, मुंह संभाल के नी बोल ले, आदमी तेरा ही सूं मैं। फिर तू मेरे गेले कोन लागे? तो लगण वाली इसमें कौन सी बात सै बता? ठीक सै, मैं करूंगा बाबू तै बात। कद करेगा? घर उजड़ जाएगा जद। कितने बिजली पड़ती इस घर पे, एक के दम तेरा इब्बे कर दूं सब किमे। हाँ, इब्बे होगा यो फैसला। इतने मैं भी रोटी पानी का हाथ ना लगाऊं, कोई जरूरी कोनी मन्ने जो नौकरानी बन के सारे दिन घर का काम करूं। तो म्हारी बुआ, इब काम पै तै आया सूं, इब तो रोटी तो घाल दे इतने। देख स्याणा, मैं तेरे खातर करूं, तड़कै नै आणा स्याणा भी होगा। Our new कमा कमा के आप क्यों बूढ़े हो और न्यारा करो नी, दो आने कमाए जाओगे, जोड़े जाओगे, काम आओगे आगे। किसी तो सोच होंदी आवे है दिन भर, दिन भर किसी नहीं। काम आओगे ना आओगे, तड़कै किसी ने बेरा मरां जीवां। ठीक है, मन्ने बेरा है, तू उन्हें कानी रहवेगा और उन्हें गेले रह लिए, कोई जरूरत कोन मन्ने भी इस घर में रहने की। तो कह तो दी बाबू तै बात करूंगा। करे तो बता दिए। लुगाई के पैरां नीचे के आ गया, या न्यारे होएगी, बेइज्जती कराएगी ना मानेगी। बाबू। हाँ। के कर रहा? बैठे कोन दिखदा? एक बात करनी थी बाबू। बोल। मैं नू कहूँ था, तेरे बोहड़े आ रहा दोनों आ जूत बाजे रोज। तैं तो घर ने रहंदा कोनी, खेत में जाया रहे। जूत बाजे है? हाँ, डेली। क्यों? ये उस बात का मन्ने के बेरा बाबू, रोज काम पर आऊँ हूँ, आंदी रोटी भी कोन पोंदी। 2 दिन हो गए, आप तो रोटी घाल के नी खाऊं। अर तू बतावै आज है, तन्ने 2 दिन हो गए रोटी घाल के खांदी। तो के करूं बाबू, मैं नू कह न्यारी कर दे। न्यारी? हाँ। अरे सज बरगी तो मौज ए कोनी, न्यारी किसने फूंक मार दी न्यारा आली? इब नू मन्ने बेरा कोन बाबू, नू कह मैं म्हारे गाम चली जाऊंगी, कह तो न्यारा हो जा। बेटा, छोटी छोटी बातां पे घर छोड़ के कोन जाया करें, के कहेंगे उसके माँ बाप? तो हैं? मन्ने तो समझा ली बाबू, कोन मानदी। मान जाई, कोई बात कोनी, मैं जाणू हूँ ये आग कित तै लाग रही है, ठीक, मन्ने बेरा है। कित तै लाग रही बाबू? न्यू करे, पहले तो उन दोनों बहुआं ने बुला उरे, और उन तै मैं करूँगा बात। के बात करेगा बाबू, बेशरम सै, तन्ने भी किमे न किमे कह देंगी, आदमी में बैठण जोगा भी कोन रहेगा तू। न्यू किस तरह जात तार लेंगी, और घणी ऊंची बोलेंगी ना, तो इनके बाबू ने बुला लूंगा मैं। देख ले बाबू, अमित रै भाई। के कहो भाई साहब? ये बुढ़िया वो किन्ने गया अमित? उरा नहीं है। ए, वो चंपा ने और बोल, और अमित ने बोल। बाबू, के बात होगी? बात तो बता दो। बात तो सारे इकट्ठे होंगे जिद बताऊंगा ना। बात तो थाम बताओ मन्ने, के चाहो हो और क्यों कूदन लाग रहे हो? तेरी भाभी ने रुक्का मार एक बार। भाभी। आ जाएगी अपने आप, तुम क्यां तै बोलो सो? के हो, डट जा ने। डटी रही हूँ मैं। अरे तो के चाल रहा है इस घर में? बाबू। न्यू बता दो। चाल किमे ना रहा, हमने होना है न्यारा। बेटी चंपा। हाँ बाबू। के सुणन लाग रहा हूँ मैं? ये सुन ली, बात थोड़ी है बाबू। बेटी। अगली न्यारा होना है। या तो बालक सै, तू तो बालक कोनी बेटी, हैं? बाबू। तन्ने घर का आज ताई कोनी आवड़ आया, हैं? एक गाम में इज्जत है, क्यों शान तारण लाग रहे हो? बाबू, मैं तो बहुत सबर करे बैठी थी, अर आज ले मुंह में जबान कोन थी। अर या सब दिन चुगली पीटे बाहर जा जाके, मन्ने कोनी रहना इसके सिर में ही। असली बात तो बाबू या ही सै, चाहवे या सै न्यारा होना। ए के थाम वो कर लोगे न्यारा हो के, न्यू बताओ। मानूं हूँ मैं न्यारा हो के गाम बड़ा है, लेकिन क्यों दरार गेरन लाग रहे हो? बाबू, सज बरगी मौज कोनी। मेरे पर ना रह जाओ अब। आ जा भाभी, सही टाइम पर आई है, तेरी ए बाट थी। अच्छा देवर, के प्रोग्राम रचा रहे सो जो मेरी बाट थी? प्रोग्राम? भाभी, तू भी प्रोग्राम की बूझे है, तेरा ए तो बनायोड़ा प्रोग्राम सै यो, हैं? अरे यो षड्यंत्र रच की जा रही। देख, आज के सुणन लाग रहा हूँ तेरी बदौलत। बाबू। किसी बात करे सै? तेरी बात कही ओड़े मेरा समझ में ना आ रही। मन्ने के जन्म दिया सै इन बालकां तै, मन्ने किसा प्रोग्राम रचा दिया? बेटा, बाबू। या तेरी ताई है घर ने पाड़न आली, ठीक है? या बहू इसकी सीख मारी है, या बहू चंपा। बाबू, के बोलण लाग रहे हो? मेरी ताई मन्ने क्यों सिखाओगी? हाँ बेटा, मन्ने सुन राखी है। के सुन राखी है तुमने? मैं खेत में तै आया था और थम दोनों बतलाओ थी, मैं बाहर तै उल्टा हो लिया, सुन के गया था मैं। और या जिस घर में बैठी है ना, उड़े न्यूए पाड़ तिवाड़े करवाए हैं। इसकी बात में आके यार आज न्यारे होने की नौबत आ गई। के झाग बिलोवै सै? अरे बेटा सोनू, तेरा बाप के कह रहा है? धमका ना सकते? अरे दूसरा के घरां में आग ना लगाया करें। ताई, मेरा बाबू के झूठ बोल रहा है, इसी बात करने लग रही तू। कई एक नाम गिनवाऊं मैं तन्ने। यो भी इसा ए हो गया। तो ताई, तेरा तो पूरा गांव में पर्चा छप रहा है। ओहो, इस खून ना वरदान सै। खून ने वरदान कोनी, ये गांव में गई तो बूझ के देख। जाके घर में गई है ना, सबका घर पाड़ दिया ने। के बोलण लाग रहे हो तम सारे? बेटा, बेटी, तन्ने कोन बेरा। आदमी ए इसे सैं, थारे बस की बात कोनी, थमने ना जीण दे मैं। तेरे वर्गे लायल उतरे कोनी, ठीक है? और तन्ने तो तेरे वर्गे चाहिए। अरे के स्वाद आवे है तन्ने घर पाड़ने में? थारे घर ने क्यों टिक्या करे ना तू? क्यों लोगां जग जग कर दिया? घर ने बुला के ना जूत ना मारया करे। तेरे चाह की भूखी कोनी। क्यों, मैं तन्ने कार्ड दे के आया था? थारे घर में रोला माच रहा और मैं सुन के ना आगी। क्यों आगी मेरे? बुझाई वे। के बुझाऊं? और के? के बुझाऊं? आग तो मैं दूनी लगा दूंगी। हाँ, और तेरे पर का खत्म। या लगा रखी रै आग। हाँ, देख ले, मेरे घर में आग लगाई थी, तन्ने कोनी दिखी? मन्ने कोनी बेरा था, अक तू आड़े ताई गिर जाएगी। हाँ? ठीक है। हाँ बेटा। बात थी? तू म्हारे घर पड़वावै थी? बेटी, मैं घर ना पड़वाऊं थी, मैं तो थारा सुलझेड़ा और करवाऊं थी, फिर ये तो छिड़ा छिड़ाया बैठा सै। देख भाभी, हद हो ली है, नाक में आ लिया हूँ मैं जम्मा। तू माणसां की ढाल थारे घर ने चली जा, नहीं तो घणे थोड़ी हो जाएगी। जीजी, सही कहण लग रहा है बाबू, सारा करया धरया इसी का है। अरे इसने तो मेरे ते भी कोशिश करी थी सिखाण की, पर मैं तो इसकी बात में कोनी आई। ठीक है बेबे, पहले भी आप राजी खुशी रहा करदे, जद तै ताई बैठण लाग गई नी मेरे कने, जद तै लड़ाई होण लाग गई घर में। ए, रहण दे ना, मेरे ऊपर के छो तारो हो, मैं तो थारा घर ना ऊं भी आके राजी कोन्या। तो हम के पीले दाने दे के आए थे, क्यां खातर आया करे? तू थारे घर ना रहा कर, हाथ जुड़वा। पीले दाने लेके मैं राजी भी कोनी। जा, जा। हाँ, और थारे तो घर में न्यू भांबा माचेगा। कोनी माचे, हाँ। तेरे बरगी का पैसगार हो गया जित माचे है या। तू देख लिए, थारे घर की राड़ खत्म हो जा ना, और तो थम देख लियो। देख लेंगे, चाल। थम जाओ ना परां ने। बाबू, क्यों इसके गेली पागल हो रहा है? देख लिया, मन्ने बेरा था, अक आग वा लगावण आली है। क्यों, मन्ने सुनी थी एक दिन। इन्हें ना बता बाबू। अर बेटी, इसी बीरबानी के बहका सिखा में कद्दे नहीं आणा चाहिए, हैं? अर तू तो बावली लाडो, स्याणी थी, किस तरह तन्ने इसकी बात पकड़ ली? हाँ बाबू, गलती होगी मेरे से, मैं अपने रास्ते ते भटक गई। मन्ने के बेरा ताई घर उजाड़न लाग रही है, अर या तो कदे मेरे स्यामी भी कोनी बोली, मैं छो में आई इसके ऊपर। बेबे, गलती होगी मेरे ते, माफ कर दिए मन्ने। कोई बात ना जीजी, गलती तो अपने दोनों की सै। कोई बात कोनी बेटा। हाँ, साझे बरगी मौज कोनी, our new करो, अपना काम कर लो, जाओ।